अरे भाभी। हाँ देवर, आ जा। आ गया। के करे सै? इस बकरी का बेरा कोनी के कांटा चुभ्या अर के लाग गया, या एक पां तै लंगड़ावै सै। अच्छा, या तो इबल ठा री है, जणु तड़वा री हो। Our fair new बता, तू क्यों दुखी होया करे? तीन छोरे रहे, दो बहू रही, हैं? वे अपने आप कर ले। अर जै कोई ना करे तो मन्ने बता, बता, मैं कर दूं। देवर, जै तू ना होता तो और कुण करता? अर आपने तो बहुता घणा करके दिखा दिया। अर आजकल कुण किसका करे सै? अरे भाभी, क्यों खामखा मन्ने शर्मिंदा करे है? मैं किसे बाहर के का ना करता। भाई था मेरा, वो तो राम ने प्यारा हो गया। इब इन बालकां की जिम्मेदारी जब मैं ना ठाऊंगा तो और कुण ठाओगा? देवर, बाहर का कोनी, अपना सै तो जब्बे तो करे सै। अरे भाभी, खामखा की बात मत करया कर। बाहर का सै, अपना सै, बाहर का सै, ये चीज मत। तू बस कोई दिक्कत हो मन्ने बता दिया कर, हैं? हाँ देवर, बात बूत तो न्यू होती रहेंगी। चलो, बालकां धोरे कह के ना चा बनवा दूँ हूँ और बैठो। हाँ, चल, चा की तो जरूरत भी महसूस हो रही थी। ए बहू, तेरा काका आया है बेटा, चा बना दे। बैठ जा देवर। हाँ, बैठ गया भाभी। और के? और देवर। हाँ भाभी। किस सोच में बड़ रहे सो? ना, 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 के सोच हो थी? मैं न्यू कहूँ। हाँ। बहुआं ने घणी दुखी मत करया कर। चा पाणी ते तू भी बना लेती, वा बेचारी हाथ धोवे थी, हैं? अर देख, सीले पाणी में हाथ धोवे, ठंड लाग गई ते? ना देवर, मेरे धोरे के काम करवाऊं सै बहू। मैं तो सुबेरे उठ के न्यू सोचूं ना चा बना दूं, फिर भी उठ के ना पहले ही आ जावेंगी, न्यू कहेगी, ना माँ, तू दुखी मत ना हुआ। ना भाभी, तन्ने सोचना चाहिए थोड़ा बहुत। बता, दोनों बहू सीले पाणी में काम करे हैं, जै इतनी सुथरी तेरी दुरानी हो ना, मैं कोन्या हाथ लाण दूं। किसी बात करो हो देवर, ये भी अपने घर में तेरे भाई के छोरयां की बहू सै। ना, ना, ठीक है भाभी, ये तो छोरयां की ए बहू सै। ले, चा ले लो। ले ले। अरे पी ले भाभी, ममाखी पड़ जाएंगी। देख कितनी ओड्डा सै, वो फिनाइल का पोछा मारया करो। के करे? ना, तू कर ले काम। देवरे। हाँ भाभी। बेटी कह के बोल्या करे, अर सरा सरा के न बालकां के धोरा काम लेवे। आजकल तन्ने बेरा है ना, पढ़े लिखे बालक सैं। तन्ने बेरा सै भाभी, मेरे मुंह ते बेटी ना लिकड़े। अर आजकल कोई बेटी कहवा के राजी भी कोन्या। तन्ने नहीं सुनी है, फोन पे आपस में चोरी चोरी भी यार यार करके बतलावे सैं। तन्ने बेरा है, बालक नाराज हो जावेंगे, और तो किमे बात कोई नहीं। ए भाभी, बहुआं ने तो बेरा सै, काका भरभरे सुभा का है। हाँ, जब तू बुरा मानती हो तो बता, मैं तो आने की टाल कर दूंगा। ना देवर, मन्ने तो एक मजाक करया सै, अर बुरा मानण आली कोई बात कोई नहीं। मैं क्यां ने बुरा मानू हूँ, पी ले चा। पी ली मन्ने तो चा, थम पी ल्यो। ओहो, ताती ताती गेर गी भीतर। तो कटोरी में न्यू तो पीऊँ सूं। थम पागल हो गए के? ये मेरी चोट लाग जाती। अच्छा, तेरे चोट मार दी तो मेरे धोरे के बच गया? तूने बताओ, बैग बुग ठा के चली? बाजार में जाऊं, थम तो लेके जाओ कोनी। बाइक छोड़ के, गाड़ी छोड़ के, बैठ के साइकिल पे बैठना कड़े कड़े हांडे जाओ हो। अरे बस बस, रुक जाइए वे। अर जाण दे, मैं जालंधर चला गया यार, एक बार रोड ती हांड के आया था। या बात तो मन्ने ही बेरा थी कि थम ही आड़े थे। तड़के की बाट देखण लाग रही थारी, अर थम इब आए हो 10 बजे। ओहो, अरे मैडम जी, जै मन्ने न्यू बेरा होता आज आपने शॉपिंग करके ल्याणी है, तो मैं ऑफिस में जाने की टाल कर देता। इब राहुल का फोन आया, मैंने उसती हाँ भर दी। अच्छा, या बात तो मन्ने बेरा ए थी कि थमने ऑफिस जरूरी है, ना कि मैं। अर मन्ने थारे तै 2 दिन पहले बताई थी, पर मेरे पे तो ध्यान रहता ही नहीं, सारा दिन तो फोन में ध्यान रहवे है। अच्छा, तो ऑफिस का काम ना करूँ के? कोई ना। छोड़ दूँ, घरां बैठ जाऊँ? घरां बैठे तै के काम चलेगा, काम तो ऑफिस तै चलेगा। दोनों का न कहे है, चित भी तेरी अर पट भी तेरी है। फेर भी घर आळां तै भी टाइम निकालना चाहिए। तो टाइम ही टाइम है यार। अच्छा, उसकी संजय की और कहूँ था मैं कि यार संजय, तू आड़े ऑफिस पर रहण लाग जा, इस पे या खेती छूटदी नहीं। तू रीना ने कह दे भाभी ने। मैं के कह दूँ, मन्ने तो बहुत बारी कह ली, पर ना, किसे किसे ने किसे चीज तै प्यार हो जावे। थमने थारे ऑफिस तै प्यार है, उनने अपनी खेती तै, कर लेण द्यो। तो यार खेतड़ी में के बचा है, दोनों भाई ऑफिस में रहेंगे, आराम तै बैठे रह, उसने किमे करना ना धरना। तो वा भी तो किसे ने संभालनी पड़ेगी, या क्यों ना देखते थम, जब थम भी उड़े जाओ हो, वो भी उड़े जाण लगे, तो फिर? तो ठेका पे दे देंगे खेती, सारी हाण गार में गार रहना जरूरी है के? आराम तै खाओ पियो, ऐश लो। न्यू कह्या करे, जे किसे इंसान के लिए घणा हांगा कर दे दूसरी चीज का, तो उसका मन ना लाग्या करे उस चीज में, अर उनका मन खेती में लागे है। अरे ठीक सै फिर, एकली क्यां में जाओगी तू? थोड़ी हाण में मैं ऑफिस में जाऊंगा, फिर चाल पड़िए। ना, इब तो मैं ऑटो में चली जाऊंगी, बस थम लेण आ जियो सांझ ने। आती होणी साधन ना मिले, इस वजह तै कहूँ थी। तो ठीक है, क्याहें की भी जरूरत पड़े तो तू मेरे धोरे फोन कर दिए। ठीक सै। आराम से जाइए, ध्यान तै। रोटी पोगी? रोटी नहीं, परोंठे बना रखे आलू के, खा लियो। चल ठीक है। ठीक। फोन कर दिए किमे भी जरूरत पड़े तो। ठीक सै। दूध भी पी लियो और मन्ने जग में घाल के धर राख्या। ठीक है साहब, पी लूंगा। सुनो के? मैं तो सुनू हूँ, कुआं आ जाया करे, ये खोरा में अड़ंगा काढ़े गेर जाया करे, रोटी भी खांती होगी, किमे काम का हाथ ला लिया करे। काल मैं ही करके गई थी सारी खोर साफ, ठीक है? रहण दे, काल मैं बाहर जा रहा था, इस मारे करगी होगी, ना तो कितना पत्थर फोड़ती। तो जब आप रहे काम करण खातर, मैं क्यां खातर दुखी हूँ? बोल, क्या कहती? वो काका आ रहा है घर ने, अर है ना, मैं चाह देण गई ना, तो जीभ ढाला हाथ लगावै था हाथ के। मन्ने अच्छा ना लागता यार, समझा दिए उसने। तेरा दिमाग ठीक सै, हैं? चाचा हो मेरा, अरे के जीभ ढाला हाथ ला लिया? चाह का कप पकड़ती हाणा माड़ा मोटा हाथ पल्ला माणस का लाग भी जा, इसका मतलब मेरा चाचा गलत सै? मेरी बात सुन लो ध्यान तै, हाथ लगाए तै बेरा पाट जा आदमी के सोच रहा, ठीक है? मैं न्यू कहूँ इतनी सावित्री मत बने। यार मेरे ऊपर ही चिल्लाण लाग रहा है। तो तू मेरे चाचा पे ब्लेम लाण लाग रही, तन्ने बेरा भगवान सै मेरे खातिर। मैं झूठा ब्लेम लगाऊं के फिर? तू झूठा ही लगावै है, तन्ने जानू हूँ मैं, धोरै तै जानू हूँ, तेरे पाछले चिट्ठियां का ही बेरा मन्ने। अब कहना के चाहो, मैं गलत हूँ के? के पाछले चिट्ठे बेरा आपने? साबे दिन तो अपनी इसी तिसी खेत में करवाऊं हूँ अर फिर घर का भी काम करूं हूँ अर ऊपर तै तेरी बकबक। मेरे धोरै इतना फालतू टाइम नहीं है, अपने काम तै काम राख्या कर। अर रही बात चाचा की, चाचा नहीं, बाप सै वो, उसके खिलाफ एक शब्द नहीं सुनूंगा। मेरी बात सुन ले, काम तू करे है ना, ठाली मैं भी ना रहती। अर रही बात तेरे चाचा की, तो वो गलत आदमी है, तेरे तै कहूँ हूँ, समझ ले टाइम रहते। वो चाहे गलत हो अर चाहे ठीक हो, तेरे तै कही ना, बाप सै वो। तो बाप गलत ना हो सकता के? ना हो सकता। वो तो गलत है, उसने समझा दिए, घर आण की कोई जरूरत नहीं है। मैं तेरा मारूंगा थपोड़ा, तेरा सिर लागेगा उड़ै जाके। हाँ, मेरे तो तू मार ए देगा, अपना चाचा पे तो तेरा बस चलता नहीं। तू के चाहवै है कि मैं तेरी बात सुन के मेरे चाचा की घेटी काटूं? मन्ने या बात ना कही घेटी काटण की, मन्ने सिर्फ नू कही उसने समझा दे। अरे माणस खाणी मान जा, बसा रह लेण दे इस ढूंढ ने। तो मैं उजाड़ अरे मैं उन माणसां में तै कोन्या, अक लुगाई की सीख मान के अर घर क्यां गेल रोला करे। अच्छा, मन्ने रोला करण की ना कही, सारी मन्ने रोला करण की नहीं कही, तन्ने मारण की नहीं कही, तो तू के अपनी इसी तिसी कराण लाग रही है? मैं तेरे तै नू कहण लाग रही, तेरे चाचा नू कह दे, मेरे कानी गलत नजर तै देखे नी गा। तू चिल्लावै मन्या, के गलत नजर तै देखा है तेरे कानी? के है तेरे में देखण का? सौदा है के तेरा? हैं? ठीक है, चिल्ला ले मेरे ऊपर तू, चिल्ला ले। काल ने किमे बात होगी ना, फिर भुगत लिए अपनी। के बात होगी? के बात होगी? वो तो बेरा ही लाग जाएगा, जिसे तेरे चाचा के लक्षण है। मेरी बात सुन, उरे ना। हाँ, छोड़ दे मेरा। अरे सुन, देख, मेरी बात सुन। हम छोटे छोटे थे जब म्हारा बाप चला गया था इस दुनिया में तै। चाचा ने ओड़ जोड़ करे हैं, पढ़ाए लिखाए हैं, पाले पोसे हैं, तो मैं ना सुन सकता उसके खिलाफ एक शब्द भी। अर चाचा इसा कोन्या। ठीक है, मैं मानू हूँ, तेरे चाचा ने थारे खातर कुछ गलत ना करया, पर मैं भी तो झूठ ना बोलती यार, मेरी बात पे भी तो यकीन कर ले तू। अर मान लिया बड्डे बुड्ढे घर में भी आया करे, चाह पानी भी पिया करे, पर उनकी जगह बैठक ती होया करे, भीतर आने का कोई मतलब ना बनता। वो तो भीतर आ होगा, चाचा है मेरा, अपने काम तै काम रखा कर। कर दिया दिमाग खराब। मेरी तो एक बात भी ना सुनता, अपनी चलावे है सारी। चाचा, के करण लाग रहे हो आप यो? अरे मैं तो कुछ ना कर रहा, तू के कर रही है? धुम्मे में फड़वाओगी आंख्यां ने। चाचा, थोड़े दूर सी खड़े हो जाओ, जमा सर पर चढ़ण ने हो रहे हो। अरे मन्ने तेरी चिंता से, देख धुम्मे में बड़ रही, आंख फूट जाएगी, फिर मन्ने लेके जाणी पड़ेगी डॉक्टर के। चाचा, मेरी टेंशन लेने की कोई जरूरत ना है। अरे एक तो दूर सी होकर बात कर लो आप मेरे ते। एक बात बता, मेरे ते दूर रह के कितने दिन सुखी रह लेगी? देख, जिसके तू फूक रखी, वो तो बावला सा से, हैं? मेरी बात मान ले, तू भी राजी और मैं भी राजी। हाँ काका, राजी तो थम होए गए इब। हाँ, आ जा, तू भी आ जा, तेरी कसर रह रही थी। देख, होक्का ना भरण देती। मैं न्यू बोल्या, मका ये होक्के की आग हो रही है, उल्टी सीधी लाग गई बोलण। अच्छा? हाँ। शर्म तो ना आती होगी थमने, भगवान ने तो थारे ते दो गुणा फालतू ही दिमाग दे रखा है ना। देख, देख, शुरू नहीं होती, पहले खत्म हो ले से, जबान इतनी लंबी। मेरी तो जबान ए लांबी है, थम देखो अपने आप ने, शर्म तो ना आती होगी। कम ते कम नू तो देख लेते, थारा और म्हारा रिश्ता के है? अरे रिश्ते तू बताओगी मने? मैं सुरते गाम का मोजिज आदमी, यो गाम देखे से मने। अरे तुम भी देख लो। अच्छा, हमने तो सारा बेरा है, आप कितने एक मौजूद आदमी हो। गाम के सबते बड्डे ठरकी तो आपे हो, वो तो हम किमे कह ना सकते। फिर जब कह ना सकते, तो अपनी जबान पे लगाम रखो, समझ गए? ना ते दोनों ने घरां बैठवा दूंगा। बाबू। बाबू ना है, इसे इसे बाबू है करे, चाचा का भी नाम बदनाम कर रहा है। इसे इसे कुत्ते हो ना तो सीधा मुंह पे धरया कर। बेबे, तने बेरा है दाऊ ना धर सकते, तने तो बेरा है तेरा जेठ का, एक मिनट में सेवड़ सी भर देगा, किसे की ना सुनता वो, उसने तो अपना चाचा चाचा दिखे है। मेरा जेठ बेशक तेरी ना सुनता हो, पर मेरा खसम सुने मेरी। मैं बताऊंगी उनने, और माँ ते भी मैं जवाब मांगूंगी। किसे किसे ने बिठावे घर में, जिनका आगा पाछे कुछ भी कोना। चल, माँ आगे बात होंगी आज। बेटा, यो फोन कती फूट गया, इसने है ना के तो ठीक करवा दे ना और नया ल्या दे। यो तेरा वो राधा स्वामी सत्संग वाला कमाल है यो। वो सुना है ना तू? ध्यान तो मेरा नहीं कित रह जा, हाथ में तो छेड़ दिया इसका, उठा कड़क्का। भाई, मन्ने ना बेरा, एक लुगाई ने लिया था और उस्से ने पटक्या था, मेरे हाथ ते नहीं पड़्या बेटा यो। रहण दे ना माँ, क्यों झूठ बोल रहा है? मन्ने कोन बेरा तेरा। ना पड़्या, मैं घलवा ल्याऊंगा। चल, घलवा ल्याइए। हाथ में तो नहीं लगे यू, दे शीशे लिकड़ रहे इसके बाहर। बेरा ए कोन्या बेटा, तू न्यू करिए, इसने जब बदलवाया जा ना तो नया ल्या दे रही हो, पुराना दिया। हाँ, तो न्यू कह दे ना, नया फोन चाहिए, ले आऊंगा माँ। ठीक है बेटा। ऑफिस में तो आंदे ले आऊंगा माँ। देख बेटा, बजण बाळी ना सुन लियो ना, इतना मेरा है ना कोई किसी काम में दिमाग ना चाले, और ये सुननी जरूरी है मने। हाँ, मने बेरा है, सत्संग में के मिला है। वो मेरी ताई अर गेल तुम खड़ी खड़ी बतलाए जाने, उसकी उस आगे, उसकी उस आगे, ये काम है तेरे। तुम करो चुगली। माँ! ना हो जा सत्संग में जा। माए! नैना। घबराने की कोई जरूरत ना है, मैं माँ ते सारी बात बता दूंगी, और इन ते भी। ये क्या हो गया? माँ, ये थारे ते कहा करती ना कि वो काका ठीक कोन्या, ठीक कोन्या, पर ना, थमने तो कदे यकीन ने ना करी। बावली तो ना होगी थम, हैं? अक दिमाग चाल गया? माँ, आज बेरा काका ने क्या करया? इसने छेड़न की कोशिश करा था, अर इसने इतने गंदे तरीके ते देखण लाग रहा था। और माँ, हद पार तो जब होई, जब इस पै हाथ गेर ए दिया था। और जब मैं गई ना जी, तो मेरे ते भी उल्टा सीधा बोलण लग गया। सुन ली माँ, मेरा लाडला देवर, मेरा लाडला देवर, भीतर बाड़ ले उसने ल्या ल्या के। बेशरम, शर्म नहीं आती? जै थारा काका नहीं होता ना, आज थम इस घर में बैठे सो ना, तो पावर कोनी। माँ। टाल हो जांदी माँ पाण की। रे। मैं कै दिन का कहण लाग रहा हूँ तने, मैं यो आदमी ठीक कोन्या लागता, मने ठीक कोन्या लागता। 27 साल हो गए थारा बाप ने गया ने, और 27 साल में न्यू देख ले, थारा काका ने ओड ओड पाले थे, और आज थमने शर्म नहीं आती उसके ऊपर इल्जाम लगाती आनी? अरे बेशर्मो, शर्मा ल्यो, बोलण ते पहले सोचो। शर्म तो उस काका ने आनी चाहिए माँ, हम उसकी बेटी बराबर है और वो हमारे बारे में इतना गंदा सोचे। बहू, अपनी जबान का लगाम लगा ले। थारा काका में कोई खोट नहीं सै, फिर मन्ने थारे में खोट लागे है कि मन्ने के में गलती थारे तो हो रही सै। के गलती कर रखी है माँ? और के उलझ रहा हमारा? जमीन जायदाद बटाए के किमें? उस आदमी ने के पट्टी बांध रखी है तेरी आंख्या के? मतलब तने उस पर भरोसा, अपने बालका भरोसा कोना? ये झूठ बोल रहा है? मैं अपनी आंख्यां तै देख के ना सच्चाई मानूंगी, नहीं तो इनमें झूठ सै सै, उस आदमी में झूठ नहीं पा सकती। माँ। मन्ने 27 साल हो गए बेटे। माँ, कद मानेगी तू सच्चाई? जब घर का नाश हो लेगा, जब मानेगी के? जै न्यू शरीफ आदमियां कै छड़े मारोगी ना, तो यो तो नाश आज ना तो तड़कै होणा सै। अर किस किस के घरां में आग लगाती हांडोगी थम? माँ, तन्ने भी मैं गलत लागू हूँ के? तू भी मेरी बात ना समझेगी तो दूसरा कौन समझेगा माँ? अर माँ, नू कह्या करे, लुगाई की तो लुगाई ए समझेगी, पर तू तो उल्टे दोष म्हारे पे लगावे है। ये है ना, गिरगिट आला रूप तो बदला मत ना, आगी समझ में? जा, काम कर ले अपना। माँ, तेरे बालक हैं, तन्ने ही तो आगे बतावेंगे, बाहर पड़ोसियां कै जाके किस ती के बतावें? अरे, सबूत की बात है, अक सबूत ला के दो। जिस दिन वो काका मेरा किमे हरकत करता फंस गया ना, उस दिन ना सबूत की जरूरत पड़ेगी अर ना वो घर में काका बड़ेगा फिर। आगी बात समझ में? आगी। और तू भी सुन लिए गाँव कान खोल के ना। हाँ। माँ, एक झूठ बोलती होगी, मैं तो झूठ ना बोलती, के दोनों ही झूठ बोलेंगी? थारी रली मिली भगत सै एक, मैं जाण गी थारी बातां नै। मतलब वो तो देवता और हम थारी दुश्मन। वो देवता ए सै, मैं ना मानती उसकी एक ओड़ बात भी। मैं जिस दिन आंख्यां देख लूंगी ना, उस दिन मानूंगी। कोई ना माँ, जब नू कह खुद पे बीते ना, जद समझेगा ना इंसान, लाग जाएगा बेरा तन्ने भी। देख, इन बहुआं के पायां नीचे के आ रहा है, शर्म आवणी चाहिए कि मन्ने किमे ना दिख रहा सै। ठीक सै। एक बात सै बीरमा, काल आली फिल्म देख के आ तो गया मजा। मजा तो आणा ही था, बाकी गेल्यां एक छोरी और होती ना, और भी जाका बैठ जा। उरे रही इन छोरी छारियां पे है, और किमे ना सोचा करो। फिल्म में कितना मजा आया, उसकी बात कोनी, भला एक छोरी और होती तो और मजा आ जाता है। अरे विक्की। अरे सोखी भाई। क्या हाल चाल है? भाई ठीक, तेरी सुना। और भाई, कित घूम रहे हो? बस आए थे स्टेडियम पर घूम के। के रचा है स्टेडियम में? के रच क्या होता है, हांड आए हुए। दोफारी में तो खबात नहीं करण ला रहा काका तू। अरे खबात कोनी, थोड़े वो गद्दे गद्दे आए सैं बालकां खातर, उन खातर वो देख के आए। यो काम तो तने ठीक करया विक्की भाई, गांव में बालक परेशान हो रहे थे। अर यो के तू तो सारे काम ठीक करे, पर यार यो चाचा के करण लाग रहा है? तू तो नाम नै रोशन करे गाम में, अर वो तेरे नै डबोण लाग रहा। के करण लाग रहा सोखी, इसा के कर दिया बाबू ने? के बात सै? के कर दिया ना पूछे विक्की भाई, वो बतांदे हाण शर्म भी आवे है, पर बात मेरे घर पै आगी, रहा नहीं गया, मैं तेरे धोरै आऊँ था। अरे तो भाई शर्म आवे सै, घर की बात, दोनों भाई सां, और किसने बतावेगा? जो बात सै खुल के बता, कोई शर्माण आली के बात सै? यार चाचा ने तेरी भाभी गेल गलत हरकत करी है। के कहण लाग रहा यार सोखी? सोच समझ के तो बोलण लाग रहा है। कितनी बड़ी बात बोल रहा है, बेरा के तने? यार सोच समझ के बोलूँ, जब मैं तेरे ती कहूँ विक्की, तने मैं अपना भाई मानूँ, ज्यां तै मन्ने या बात तेरे ते करी। ना या बात तो विक्की भाई पंचायत में होणी थी, फिर तन्ने भी भूंडा लागो। अर गाम राम में के मुंह दिखाण के रह जावां भाई आपां। अरे सै तो एक ए कुणबा, कर ले यार किमे शर्म। अर विक्की भाई समझा उसने, ज्यों ज्यों उसकी उम्र बढ़ती जावे ना, वो यार घणा गिरदा जावे है। मेरे तो समझ में नहीं आ रही, यो हो के रहा है। सोखी भाई, तन्ने बढ़िया करया, मेरे तै बता दी पहला ही। ना या बात जब गाम में फूट जाए ना, तो पूरे कुणबे की बेइज्जती होनी थी। बेइज्जती के, रहण जोगे कोनी रहंदे, काला मुंह हो जांदा। अर ठीक करया तन्ने मेरे तै बता के। विक्की, इज्जत बेइज्जती डर लाग गया भाई, जब मैंने तेरे आगे करी है या बात। बाकी समझाइए चाचा ने तू एक बार। ठीक है भाई, बाप सै मेरा, किस मुंह तै बोलूँगा? विक्की भाई, बाप सै वो, समझाना तो उसने चाहिए, पर यार बात करिए तू बस। जरूर करूँगा सोखी भाई। चल ना विक्की यार भाई, क्यों टाइम बर्बाद करने लग रहे? सुनो के? माँ एकली है प्लाट में, चाचा है माँ धोरै। भाभी, के बात हुई है? न्यू तो बता। देवर, माँ गेल बदतमीजी कर लाग रहा है घणी चाचा। भाई, न्यू तो दिक्कत हो जाएगी। तन्ने अच्छा ना करया यो, मेरे छोरे तै उलाहना देवा के अच्छा ना करया, अर तेरे बिना यो किसे ने नहीं करया, तन्ने करवाया सै यो उलाहने का काम। मन्ने न्यू सोची, अक रे तेरा छोरा बड्डा बावला सै, ले घर की भीत घर में पड़ जाएगी, ज्यां तो बहू तै कुछ कही थी, मानगी तो ठीक, ना मानी तो बाहर दुनिया पड़ी है, कितै और देख ल्यूंगा। पर तन्नै मेरी जात खराब करवा दी, छोड़ूं तन्नै भी कोन्या। ना देवर। की ना, ना छोड़ूं। ना देवर। माँ। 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 बाहर निकल दे। क्या कर देता था यार? के करे है? अच्छा, के करया है? हम तो देवर भाभी बतलावैं थे। काका, सुण्या सुण्या था हमनै अक तू ये सब हरकत करै है, अर आज अपणी आंख्यां तै देख भी लिया, ये बख्शा नहीं जागा। न्यू बता, आखिरी इच्छा के है तेरी? संजय, आड़ै खड़े होकै बात करण का टेम कोन्या यो। अरे माँ, खुल गई तेरी आंख्यां की पट्टी? खुल गई बेटा। देवर, तन्नै थोड़ी सी शर्म नहीं आई? तन्नै सीता माँ जैसी के ऊपर तन्नै हाथ लगाया अर मन्नै मेरे बालक जिसा राख्या। मेरी बहू ठीक कह रही थी तन्नै। जब तक अपणे बालक का विश्वास ना होया तन्नै। पर काका। ये कहंदी कहंदी मर ली अक माँ म्हारी गेल या हरकत होवै, चाचा इतना गंदा आदमी है, नीच है यो। पर हमनै तो भगवान मान्या करते ना, इनकी कदे नहीं सुणी। बेटा। ठीक हो बेटा, सारी गलती मेरी है। तेरी गलती है चाचा या। संजय, न्यू कर भाई, पुलिस नै फोन कर। इसनै आड़ै मार दो, या भी बदनामी क्यों ठुआओ सो पुलिस नै बुला के ना, इसनै काट दो आड़ै। कानून नै हाथ में मत लेओ, इसनै इसके करे की सजा प्रशासन देवैगा। अर माँ, यो दिन तो आणा भी ना था, जै तू पहले समझ जावै। पर ना, तन्नै तो म्हारी एक भी बात पे विश्वास ना था, ना तन्नै तेरे बेटा पे अर ना तेरी बहुआं पे। माँ पूछ्या करती ना, क्यूकर नाश होवैगा इस घर का, न्यू होवैगा, देख लिया अपणी आंख्यां तै। बेटी, मन्नै ना बेरा थी, ये मेरी आंख्यां की पट्टी खुल गई। माँ, रोवै मत ना, चुप हो जा। तन्नै तो ना बेरा था माँ, हद तै ज्यादा विश्वास करया करै ना आंख मीच के, तो या सजा मिल्या करै। इब सजा दे दो बेटा इसनै। चुप हो जा माँ, हम तेरे तै दूर कोन्या, तेरी गेल हैं। पुलिस सजा देवैगी इन्नै। Hello, police station. माँ, कद मानेगी तू सच्चाई? जब घर का नाश हो लेगा, जब मानेगी के? घर का नाश? अरे करो तो थम करी जाओ, मेरा आज लग नाश ना होया, मेरे छोटे छोटे बालक पाल के। नैना, शर्मा ले बेटी, आज लग तेरे काका नै मेरे तै कुछ नहीं कही, जो कि मैं भाभी लागूं सूं। अर मन्नै जवान थी मैं, कति कवामती, थारे तै भी सुथरी, थारे तै भी सुथरी कति। मेरे तै कुछ नहीं कही। मेरी बात सुनो। इस बात को ये क्या? बहू, अपनी जबान का लगाम लगा ले। 32 साल हो गए मन्नै आई नै, अर थारे बाप नै 26-27 साल हो गए होंगे। आज लग उस आदमी नै मेरे तै कुछ नहीं कह लिया, तो थारे में भी के में गलती है? और नैना, अपने मुंह का लगाम लगा ले। ना दे। मारो। माँ। माँ। माँ, बाजरा कोनी। मैंने कही थी।